मुकुट बंसी वाले की जय। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बू फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। अतुलितबलधामं भीमशैलाभदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं नाथजातं नमामि। नीलं भुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासयकचारुचापं नमामि रामं रघुवरं सदा। नमामि रामं रघुवरं सदा। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। हे प्रभु राम नहीं है मुझ में आपके गुण गायन की क्षमता, किंतु कहाँ मिलेगी बेटे से माँ सीता की ममता। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंप के क्या लागे है मोर, क्या लागे है मोर, क्या लागे है मोर। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। कह हनुमंत विपत्ति प्रभु सोई, जब तब सुमिरन भजन न होई। अब प्रभु कृपा करो एहि भांति, सब तजि भजन करो दिन राति। नर तन। सब चराचर जाचत देही। उमा राम सुभाव जेहि जाना। ताहि भजन तजि पाप न आना। कोमल चित्त अति दीन दयाला। तारन बिनु रघुनाथ कृपाला। राम केवल प्रेम प्यारा। जानि लेहि जो जाननहारा। निज अनुभव अब कहउँ खगेसा। बिनु हरि भजन न जाहि कलेसा। बिनु सतसंग विवेक न होई। राम कृपा बिनु सुलभ न सोई। सिया राम मैं सब जग जानी। करहूँ प्रणाम जोड़ि जुग बानी। जय सिया राम जय, जय सिया राम। जय सिया राम जय जय सिया राम। जय सिया राम जय जय सिया राम। जय सिया राम जय जय सिया राम। बार बार बर मांगो हर्ष दियो श्री रंग। भज सरोज अनूपा रति, भक्ति सदा सतसंग। गिरिजा संत समागम, सब न लाभ कछु आन। बिनु हरि कृपा न होय छाँह, गावहि वेद पुराण। भाल तन में धन अति, यद्यपि सब विधि हीन। निज जन जानि राम ही, संत समागम लीन। निज जन जानि राम ही, संत समागम लीन। संत समागम लीन, संत समागम लीन। सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। राधावर कृष्ण चंद्र की जय। श्री नरसिंह भगवान की जय। आदि शक्ति माँ वैष्णवी की जय। बोलिए यज्ञ भगवान की जय। अनंत कोटि ब्रह्मांड नायक परम पिता परमेश्वर को प्रणाम करते हुए, सदगुरुदेव महाराज जी के चरण कमलों की वंदना करते हैं। इस मंच पर विराजमान मेरे अंतरंग साथी, सहयोगी, प्रेमी श्याम सुंदर जी, बड़ा सौभाग्य है। बहुत पहले, आज से 30-35 वर्ष पहले, इनके पिताजी पंडित बद्रीनाथ जी बहुत सुंदर गाते थे, बहुत सुंदर, बहुत अच्छे भजनोपदेशक थे। मैं अपने गुरुस्थान आर एस पुरा में जाता, बहुत सुंदर। उनके मैं एक दो भजन गाता हूँ, वो गाते थे। उनका एक भजन मैं सुनाऊंगा, है तो मास्टर नत्था सिंह जी का, लेकिन पहले मैंने उनसे ही सुना था। तो श्याम सुंदर जी का हृदय अभिनंदन करता हूँ। और गंधर्व समाज पैड पर, सिंथेसाइजर पर और साउंड वाले, इन सब का मैं हृदय अभिनंदन करता हूँ। इस जग के आचार्य एवं पंडित समाज, उनके चरणों में मेरा प्रणाम। और शास्त्री जोगेंद्र जी का मैं हृदय अभिनंदन करता हूँ। बड़े प्रेमी सरल संत हैं। बड़ा मन प्रसन्न होता है। तो चलो, ये भूमिका थी। हून में तुसेंगी डोगरी च गै सनाना, क्योंकि इत्थै बुलांदे न शास्त्री होर, बड़ा मन प्रसन्न होंदा। अग्गें पिच्छें सारे जन्ने आं, लेकिन जिन्ना मन इद्धर ग्राएं च लगदा, तुस यकीन करेओ, अस बच्चे बी साढ़े कन्नै शैह्रें च जन्ने, लेकिन जिन्ना मन इ'नें खेतरें च लगदा, सादे लोकें गी दिक्खियै इ'यां सेही होंदा कि हे प्रकृति, में तेरी गोद बिच आई आं। बहुत आनंद आंदा, बड़ा। जिसलै इं'दा सनेहा गेआ, मिगी एह् दृश्य याद आई गेआ। तो आओ, इक विधान ऐ कि पैह्लें गणपति भगवान दी वंदना करनी, ओह्दे नै फ्ही सारे कार्य सफल होंदे। केह् कि थुआढ़ा आना बी सफल होई गेआ, मेरा आना बी सफल होऐ। तुलसी सो दिन धन है, जा दिन संत मिलाही। अंक भरि भरि भेटिए, पाप सरीरो जाही, पाप सरीरो जाही। जीना थोड़ा ही भला, जो प्रभु सिमरन हो। लाख वर्ष का जीवना, लेखे धरे न को। जीवन थोड़ा गै होऐ, लेकिन भगवान दे चरणें च लग्गने आह्ला होऐ। तुस दिक्खो द्वारकानाथ शास्त्री महाराज, आहा। जो जिंदगी के साज पर प्रभु के गीत गा गया, वो जिंदगी बना गया, वो जिंदगी बना गया। जो बेनिशां की खोज में ही खो गया सो पा गया, वो जिंदगी बना गया, वो जिंदगी बना गया। जिसकी निगाह में प्यार का खुमार भर गया, जो सूरदास बन के उसको नजर बंद कर गया, जो नामदेव बन के नाम के नशे में आ गया, जो नामदेव बन के नाम के नशे में आ गया, वो जिंदगी बना गया, वो जिंदगी बना गया, वो जिंदगी बना गया, वो जिंदगी बना गया। जो जिंदगी के साज पर प्रभु के गीत गा गया, जो जिंदगी के साज पर प्रभु के गीत गा गया, वो जिंदगी बना गया, वो जिंदगी बना गया, वो जिंदगी बना गया, वो जिंदगी बना गया। एह् थोड़ा में भूमिका दस्सा ना कि जीवन थोड़ा गै होऐ, लेकिन भगवान दा सिमरन करने आह्ला होऐ। द्वारकानाथ शास्त्री दिक्खो, 32 साल दी आयु च सब किश समेटियै चले, पढ़े लिखे, विद्वता प्राप्त कीती, अपना कल्याण कीता, लोकें दा कल्याण कीता, ते छुट्टी कीती ते चलदे होए। इत्थै पुछदे, किन्नमां ब'रा लग्गे दा? महाराज, 88वां। ते गड्डी कुत्थै पुज्जी ऐ? उन्नी गै ममता, उन्ना गै लोभ, उन्ना गै मोह, उन्ना गै क्रोध। कदूं पुज्जगे? जेह्ड़ा भगवान ने कम्म करने गी भेजेआ, ओह् कीता कि नेईं? जेह्ड़ा करना सी कम्म नेईं कीता। गीता जी इक अध्याय ऐ, क्षेत्र क्षेत्रज्ञ नाम त्रयोदशोऽध्याय, 13वें अध्याय दा नाम क्षेत्र ते क्षेत्रज्ञ। खेतर ते खेतर च जाने आह्ला कम्म करने गी जंदे ना, इत्थै कोई इ'यां लम्मा पौने जां सौने गी जंदे न। एह् जीवन ऐसा जीवन ऐ, 84 लक्ख बंधन छुड़ाने, छुड़ाना ते भगवान दी प्राप्ति करनी। इस वास्तै असें मिलेआ, कोई इ'यां खाने पीने, आहार निद्रा भय मैथुनानि, खाना पीना सोना, बाल बच्चे, एह् ते पशुएं च बी होंदे न, एह् पक्खरू दे बी होंदे न, नेईं होंदे? दस्सो। ते फ्ही साढ़े च उं'दे फर्क केह् ऐ? जेह्ड़ा करना सी कम्म नेईं कीता, जिंदगी दी शाम पै गई। शाम केह्? एह् तौला झांटा होई गेआ। अज्ज ते रंगी लैने अस, नेईं महाराज, मैं ठीक। और ऐसा रंगने, नेह् जुआनी च बी बाल निं होंदे जेह्ड़े हून चमकदे न। पर घट्ट लाना, ओह् केमिकल होंदा। भैड़ी माया दे जंजाल विच पै के तू जिंदड़ी नूं रोल सुट्टेआ। अजे प्रभु दा भजन नहीं कीता, जिंदगी दी शाम पै गई, जिंदगी दी शाम पै गई। जिन्ना सारा समें मिगी मिले दा, ओह्दे च छोटे-छोटे दो हिस्से न। इक ऐ पैह्लें जागना ते दूआ भक्ति करना। एह् गल्ल मैं दस्सें तुसें जिन्ने हारा समें मिले। तो सज्जनो, प्रेम माता बंधुओ, जेह्ड़ा कम्म फंडिया ओह्दा जीवन सफल ऐ, नेईं तां पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम। पलै पलै भी जन्मो ते पलै पलै मरो, पलै पलै कुसै गर्भ बिच आओ ते बस, एह् कम्म करना पौना। जोगिंद्र शास्त्री जैसे रहबर इत्थै मिले दे, हैं, यज्ञ करा करदे, सेवा करा करदे, ना ना करदे, इत्थै दान भी तुस करा करदे ओ, अन्न भी देआ करदे ओ, धन भी देआ दे ओ, धन कन्नै सेवा भी करा दे ओ। संतें दा केह् कार्य होंदा? अपना कल्याण करना ते दूएं दा करना। इस वास्तै असें इं'दे ऋणी होना चाहिदा कि असेंगी लाभ देना। हून फटाफट गै समें, क्योंकि समें जा करदा, घड़ी दिक्खो, सारी घड़ी मेरे अग्गें रक्खी दी, घट तक जा करदी। सबक रोज हमको सिखाती है घड़ी, दो घड़ी जिसने जीवन अपना सफल कर लिया, दो घड़ी जिसने नाम हरि का प्रभु का ले लिया, तो सफल कर ली उसने जीवन की घड़ी। चलो चल, चलो चल ही कहती है घड़ी, सबको रोज सबको सिखाती है घड़ी। तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश। तेरी जय हो गणेश, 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 तेरी जय हो गणेश। गुरुदेव सतगुरु नमो नमः। नमो नमो गुरुदेव, नमो नमः। हरि नमो नमो गुरुदेव सतगुरु नमो नमः। हरि बोल, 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 हरि बोल। नमो नमो गुरुदेव सतगुरु नमो नमः। नमो नमो गुरुदेव सतगुरु नमो नमः। श्री राधा, श्री राधा, श्री राधा। भजो रे मन राधा, श्री राधा। भजो रे मन राधा, श्री राधा, श्री राधा। हमारो धन राधा, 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 राधा। जीवन धन राधा, राधा, राधा। जीवन धन राधा, श्री राधे, श्री राधा। श्री वृंदावन राधे राधे। श्री वृंदावन राधे राधे। बरसाने में राधे राधे। बरसाने में राधे राधे। नंदगांव में राधे राधे। नंदगांव में राधे राधे। यमुना तट पर राधे राधे। यमुना तट पर राधे राधे। गली में राधे राधे। गली में राधे राधे। राधे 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 हमारी प्यारी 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 राधे। राधे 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 तू श्याम से मिला दे। राधे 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 तू श्याम से मिला दे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे श्याम। सज्जनो, मेरे माता बंधुओ, तुस श्याम सुंदर हुंदे कोला रामायण दी इक चौपाई दी इक लाइन सुना दे हे कि उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत्य हरि भजन जगत सब सपना। अच्छा, इक संत आखा दे हे, पैह्लें तुस इक दस्सो, थोड़ा जेहा इक मैं पुच्छां तुसेंगी, इस पृथ्वी दा सारें कोला बड्डा सत्य केह् ऐ, सच्चाई केह् ऐ? चलो, प्रश्न पुश्न मैं नहीं करदा होंदा ते नेईं मी आंदे। जीवन दी सच्ची सच्चाई, तुस दुनिया च लक्खां चीजां नियामतां दिक्खो ते, लेकिन सच्चाई एह् ऐ कि मृत्यु इक दिन औनी, इसी कोई टाली नहीं सकदा। भामें ओह् कोई मनुक्ख ऐ, स्त्री ऐ, पुरुष ऐ, पीर, पैगंबर, देवता, औलिया, कुछ भी ऐ, मौत आनी गै आनी ऐ। प्रेम माता बंधुओ, एह् जीवन दा सत्य ऐ। मैं गीता जी दा श्लोक पढ़ा था, उसने लिखे दा हा कि ऐसा समय औना जिसी अस पक्का समझी बैठे दे आं, एह् ऐ, एह्दा चेता बी निं औना। कि'यां निं औना? जि'यां असें पिछला निं चेता औंदा भी कुत्थै एह् आवा दा कुसै गी। पिछला पता लग्गे ना भी ओह् अजगर बी अ'ऊं बनी दी ही, ते तां ते पिछली लैन लब्भे ना भी केह् केह् जीवन होए दा, ऐ चेता? इ'यां संत आखदे, सुपना ज्यों हो जावसी, सुत कुटुंब धन दान। एह् जेह्ड़ा सच्च असें समझे दा नी, इक दिन सुखने आह्ला लेखा होई जाना। जब मारेगा काल आन चपेट की, तो होएगी घड़ी में एक राख की ढेरी। जिसलै काल ने चानचक्क लफड़ी सुट्टनी ना, मिट्टी दी ढेरी होई जाना। जेड़ियां सूरतां बसन बिच चवारियां दे, इक दिन चिता ते बलदियां बेखियां मैं, चुपचाप चिता ते सो गेइयां। मुखों सीना करदियां वेखियां मैं। जिन्हां जुल्फां नूं अदर फलेल मनना, वांगू घाऽ दे बलदियां वेखियां मैं। जिन्हां जुल्फां नूं अदर फलेल मनना, वांगू घाऽ दे वांगू वेखियां मैं। चढ़ काठ दी घोड़ी जेहड़ियां पार गईयां, मुड़ के शैहर ना वड़दियां वेखियां मैं। बंदा जग ते पराउणा दिन चार दा, इस गल्लों भुल गए। बंदा जग ते पराउणा दिन चार दा, केहड़ी गल्लों भुल गए। बंदा जग ते पराउणा दिन चार दा, केहड़ी गल्लों भुल गए। बंदा जग ते पराउणा दिन चार दा, केहड़ी गल्लों भुल गईयां। रखेआ गरभ विचों पुट्ठा तैनूं टंग के। रखेआ गरभ विच पुट्ठा तैनूं टंग के। प्रभु कोलों आया बंदे ओ चार दिन मंग के। प्रभु कोलों आया बंदे चार दिन मंग के। चेता भुल गया प्रभु वाले प्यार दा। ओ चेता भुल गया प्रभु वाले प्यार दा। केहड़ी गल्लों भुल गए। बंदा जग ते पराउणा दिन चार दा। केहड़ी गल्लों भुल गए। मस्त जवानी दी ओ पींग उत्ते चढ़ के। मस्त जवानी दी पींग उत्ते चढ़ के। प्रभु आया बंदे चार दिन मंग के। प्रभु कोलों आया बंदे चार दिन मंग के। चेता भुल गया प्रभु वाले प्यार दा। ओ चेता भुल गया प्रभु वाले प्यार दा। गल्लों भुल गया बंदा जग ते पराउणा दिन चार दा। केहड़ी गल्लों भुल गए। हुन माता बंधो, ध्यान देना तुसें। नीति च लिखेआ, यावत् स्वस्थमिदं कलेवरगृहं, यावच्च दूरे जरा, यावच्चेन्द्रियशक्तिरप्रतिहता, यावत् क्षयो नायुषः। आत्मश्रेयोऽसि तावदेवाविदुषः, कार्यः प्रयत्नो महान्, प्रोद्दीप्ते भवने च कूपखननं प्रत्युत्तमः कीदृशः। हुन थोड़ा ध्यान कन्नै सुनना, एह श्लोक मिगी बड़ा अच्छा लगा। आखेआ, जिन्ना चिर शरीर तंदरुस्त होऐ, इंद्रियें दी शक्ति खत्म नेईं होई दी होऐ, बुढ़ापा जां दूर होऐ ते मौत बी दूर होऐ, मतलब टैम होऐ मृत्यु दे बिच, इक कल्याणकामी व्यक्ति गी अपने कल्याण च लगी पौना चाहिदा। नेईं तां कोई आखै, "मैं बाद च करी लैगा", ओह्दा आखना इ'यां गै विफल होई जंदा, जि'यां कुसै दे कक्खे दा कुल्ला होऐ ते ओह्दे घर अग्ग लग्गै ते ओह् आखै, "मैं खूह् कड्ढगा, पानी निकलग ते मैं एह्दी अग्ग स्हालगा", इच्चरे उत्थै राख बी निं रौंह्दी। इस वास्तै भजन मैं बुढ़ापे च करगा, उसलै कक्ख निं होंदा। कुसनै केह् आखा लग्गना, अपना शरीर गै निं आखै लगदा। बेही ओह् तां ठोंदा निं ठोंदा, उट्ठो तां बलौंदा नेईं, ठोइया तां चलोंदा नेईं। इंद्री दी शक्ति खत्म होई गेदी ऐ माता। क्यों? सुबह को जीवन हंसते देखा, फिर दोपहर जवानी है, शाम बुढ़ापा रोते देखा, रात को खत्म कहानी है। एह् सवेरा, एह् निक्के बच्चा फिरा दा थुआढ़े सामनै, एह् न्हाड़ा सवेरा, इसी कक्ख निं पता, नंद सूरज चढ़ा दा ऐ। फ्ही नौजवान, मुच्छें गी ताऽ दित्ते दा, जवानी, दपैह्र आह्ला लेखा जवानी ऐ। ते तरकालां जिसलै सूरज ढली जंदा, उसलै बुढ़ापा। रात को खत्म कहानी है। इस वास्तै आओ, तुसेंगी मास्टर नत्था सिंह जी दा इक पद सनां, जेह्ड़ा कि मैं श्याम सुंदर दे पिता स्वर्गवासी पंडित बद्रीनाथ जी शर्मा जी हुंदे कोला सुनेआ हा, ओह् मैं तुसें सनान लगा। बड़ा पैह्लें, कोई 30 साल पैह्लें। जीवन थोड़ा ही भला जो हरि सुमिरन होए, लाख बरस का जीवना लेखे धरे ना। मैं तुसें पैह्लें बी सनाया कि शास्त्री होर 32 साल दी आयु सब किश समेटियै, सारे कम्म करियै, और इत्थै स्हाब लाई लैओ, बिध ब्याहे दी जेह्ड़ी डोरी होंदी, उसी किनमी गंढ ऐ लग्गी दी। अग्गें हून ओह् अज्ज ते रेहियां, हून छड़ा बर्थडे होई गे, अग्गें गंढां लांदे, किनमी गंढ ऐ चला दी। ते अजें कम्म पेदा होऐ। इस वास्तै मास्टर नत्था सिंह ने बड़ी सुंदर गल्ल लिखी। प्रभु दे ध्यान विच लाइयां क्यों नी अखियां, रज रज वेख के रजाइयां क्यों नी अखियां, रज रज वेख के रजाइयां क्यों नी अखियां। प्रभु दे ध्यान विच लाइयां क्यों नी अखियां, रज रज वेख के रजाइयां क्यों नी अखियां। रज रज वेख के रजाइयां क्यों नी अखियां। इन्हां नैनां विच पई मैल अज्ञान दी। इन्हां नैनां विच पई मैल अज्ञान दी। निगाह तेरी बंदे चों जे रब नहीं पछाणदी। निगाह तेरी बंदे चों जे रब नहीं पछाणदी। निगाह तेरी बंदे चों जे रब नहीं पछाणदी। हरी किसे अक्खां वाले नूं दिखाइयां क्यों नहीं अखियां, किसे अक्खां वाले नूं दिखाइयां क्यों नहीं अखियां। ओ रज रज वेख के रजाइयां क्यों नहीं अखियां। रज रज वेख के रजाइयां क्यों नहीं अखियां। प्रभु दे ध्यान विच लाइयां क्यों नहीं अखियां, ओ रज रज वेख के रजाइयां क्यों नहीं अखियां। रज रज वेख के रजाइयां क्यों नहीं अखियां। होवे नुकसान तां मकान वांगू चौंदियां ने। होवे नुकसान तां मकान वांगू चौंदियां ने। पुत्तां दे वियोग विच शाम शाम रोंदियां ने। पुत्तां दे वियोग विच शाम श्याम रोंदियां ने। पुत्ता दे वियोग बिच श्यामां श्याम रोंदियां ने। ओह्दी याद बिच बरसाइयां क्यों नेईं अक्खियां? ओह्दी याद बिच बरसाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज देख के छाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज देख के रजाइयां क्यों नेईं अक्खियां? प्रभु दे ध्यान विच लाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज देख के रजाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज देख के रजाइयां क्यों नेईं अक्खियां? जिन तैनू जोवन जवानी दा सरूर दित्ता। जिन तैनू जोवन जवानी दा सरूर दित्ता। जिन तेरी गोद विच अक्खियां दा नूर दित्ता। जिन तेरी गोद विच अक्खियां दा नूर दित्ता। जिन तेरी गोद विच अक्खियां दा नूर दित्ता। ओह्दी राह विच एह् बछाइयां क्यों नेईं अक्खियां? ओह्दी राह विच एह् बछाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज वेख के रजाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज वेख के रजाइयां क्यों नेईं अक्खियां? प्रभु दे ध्यान विच लाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज वेख के रजाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज वेख के रजाइयां क्यों नेईं अक्खियां? ओ नत्था सिंह नैना विच सुरमा सचाई पाके। ओ नत्था सिंह नैना विच सुरमा सचाई पाके। ओ सतसंग शीशी विचों नाम दी सलाई पाके। सतसंग शीशी विचों नाम दी सलाई पाके। सतसंग शीशी विचों नाम दी सलाई पाके। ओ शीशे वांगू साफ बनाइयां क्यों नेईं अक्खियां? शीशे वांगू साफ बनाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज वेख के रजाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज वेख के रजाइयां क्यों नेईं अक्खियां? ओ प्रभु दे ध्यान विच लाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज वेख के रजाइयां क्यों नेईं अक्खियां? रज रज वेख के रजाइयां क्यों नेईं अक्खियां? तो माता बंधु, नीति च बड़ी सुंदर गल्ल लिखी ऐ, थोड़ी ध्यान देने आह्ली, विचार करने आह्ली। दिक्खो, डाक्टर दे कोल जन्ने आं अस, बमार होन्ने आं, भगवान करै कुसै गी बमार होन, लेकिन जन्ने आं डाक्टर कोल, जंदे ना, डाक्टर पर्ची लिखी दिंदा, हैं? ओह्दे सब किश लिखे दा, भी में दिक्खी लेआ, ऐसी एह् बमारी ऐ, एह् चीज खानी ऐ, एह् दवा खानी इन्ने। अच्छा, पर्ची लेइयै सरैह्नै रक्खी ओड़ो ते लम्मे पेई जाओ ते ठीक होई जाओ। हुन सत्संग इ'यां गै डाक्टर न, संत महापुरुष कुत्थों कुत्थों दे साढ़े जोगिंदर शास्त्री होर बुला करदे न, कैसे कैसे महापुरुष आंदे न और अपने जीवन दा जेह्ड़ा उं'दा तजर्बा ऐ जां संतें कोला सुनेआ, सज्जनो, प्रेम माता बंधु सनांदे न। ओह् इत्थुआं कोई गल्ल लेइयै जानी ऐ और ओह्दे पर अमल करना। अमल से बनती है जिंदगी, जन्नत भी जहन्नम। तो इत्थों गल्ल एह् लेइयै जानी ऐ कि इस संसार गी इक दिन छोड़ना ऐ। ते भगवान साढ़े अपने न जेह्ड़े कदें नहीं छुड़कदे, ओह्दा अनुभव करना ऐ। ओह्दा अनुभव होंदा भक्ति कन्नै, प्रेम कन्नै। ते संसार दा त्याग होंदा वैराग कन्नै। हिरदे दा त्यागना, हिरदे बिच्चा। जग की सेवा खोज अपनी, संसार की सेवा करनी, अपनी खोज करनी और प्रीति प्रभु से कीजिए। प्रेम जेह्ड़ा भगवान कन्नै। इस वास्तै नीति च लिखेआ, द्रव्याणि भूमो। विचार करेओ थोड़ा इ'यां ठंडे दिलै कन्नै। द्रव्याणि। काव्यानि भूमौ पशवश्च गोष्ठे नारी गृहद्वारि जनाः श्मशाने देहश्चितायां परलोकमार्गे धर्मानुगो गच्छति जीव एकः। एह्दा अर्थ केह् कि हे प्राणी, जब तेरे प्राण निकलेंगे। इक संत होए ना, उ'नें आखेआ, और चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण, रामायण ते महाभारत बेशक नेईं पढ़ो, पर दो गल्लें गी जेह्ड़ा चेता रक्खो, ओह्दा कल्याण होई जाग। इक आखदा, "महाराज, दो, इक ते दो, एह् ते में रक्खी गै लैगा।" ओह् केह् दो गल्लां न? दो बातन को भूल मत, जो चाहत कल्याण। पैह्ली केह्? नारायण इक मौत को, दूसरे श्री भगवान। इक मौत गी चेता, मौत कोला अस डरने आं, मौत गी रोज चेता करो। उठदे पृथ्वी माता गी वंदन करियै, अपने हत्थें दा जेह्ड़ा ब्रह्मा विष्णु महेश दा दर्शन करियै, भगवान दा जो बी विग्रह उं'दे दर्शन करियै, फिर भगवान दा लक्ख लक्ख शुक्र करो। सवेरे उठियै, "हे भगवान, तुसें मिगी अज्ज फिरी जीवन देई ओड़ेआ।" और उसलै गै याद करो कि इक दिन ऐसा औना कि एह् कली खेलनी नहीं है। तो उस श्लोक च लिखेआ कि हे प्राणी, जब तेरी मृत्यु होगी तो तुम्हारा धन यहाँ ही पड़ा रह जाएगा। दस्सो, कापियां उं'दे सारे हराई दियां न। मृत्यु होंदी ते जंदा, ते कापी आह्ला धन कोई विचार करो। द्रव्याणि भूमौ, धन संपत्ति जहां पड़ी रह जाएगी। पशवश्च गोष्ठे, पाले हुए पशु गोष्ठ में बंधे रह जाएंगे। डंगर जेह्ड़े होंदे ना, गोड़ बनाए दा होंदा नी, गोड़, उसी गोष्ठ आखदे। उत्थै बज्झे दे रौह्ने जां कन्नै खोह्लियै थोड़े चलदे न। नारी गृह द्वारी, जब मृत्यु होगी तो स्त्री घर के द्वार पर छूट जाएगी। दिक्खो भाई, डरना भगवान कोला, पता नहीं कु'न पैह्लें जाना, लेकिन इक गल्ल संतें जरूर लिखी, जिंदगी में हजारों का मेला जुड़ा, हजारें कन्नै मिले। जिंदगी में हजारों का मेला जुड़ा, पर हंस जब भी उड़ा वो अकेला उड़ा। हंस जब भी उड़ा वो अकेला उड़ा। नारी घर के द्वार पर छूट जाएगी और बंधुजन, जेह्ड़ा भाईचारा ऐ, भ्राऽ ऐ, रिश्तेदार ऐ, सज्जन संबंधी ऐ, ओह् किन्नी दूर तक चलदे न? जनाः शमशाने, सज्जन किन्ने दूर चलदे न? शमशान भूमि तक जाते हैं। फिर आखेआ, एह् देह बी जेह्ड़ी साढ़ा शरीर ऐ, देहश्चितायां, एह् जेह्ड़ी देह ऐ, एह् बी चिता पर जलियै राख होई जंदी, एह् बी अग्गें नेईं जंदी। फिर केह् लिखेआ? धर्मानुगो गच्छति जीव एका। लेकिन जीव का कमाया हुआ धर्म सदा उसके साथ जाता है। इस वास्ते अगले श्लोक च लिखेआ, शतम विहाय भोक्तव्यम सहस्रम स्नानमाचरेत्, लक्षम विहाय दातव्यम कोटिम त्यक्त्वा हरिं स्मरेत्। 100 काम छोड़ करके भोजन कर लो, 1000 काम बिगड़े तो बिगड़ने दो, स्नान कर लो, लाख काम छोड़ करके दान कर लो, और करोड़ों काम भैया बिगड़े तो बिगड़ने दो, भगवान का सिमरन कर लो। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, जय राम जय राम जय जय राम, जय राम जय राम जय जय राम, श्री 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 राम जय राम जय जय राम, जय राम जय राम जय जय राम, जय राम जय राम जय जय राम। एह् ही गल्ल माता। सारें कोला पैह्लें ज्ञान योग दस्सेआ। दूए ध्याय दे 11वें श्लोक कोला लेइयै 30वें श्लोक तक। वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोऽपराणि, तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देहे। हे अर्जुन, मनुष्य जैसे पुराने वस्त्रों को उतार करके नए वस्त्र धारण करता है, उसी प्रकार ये जीव आत्मा पुराने शरीरों को छोड़ करके अपने कर्मानुसार नए शरीर धारण करती है। ये है जागने। फिर भगवान ने कर्म योग दस्सेआ, फिर लास्ट दस्सी शरणागति भक्ति योग, कि बस कि मेरी शरण चाहिए। हुन आओ, थोड़ा सारा समय मैं ओह्दे सनां कि मनुक्ख ने भक्ति करनी चाहिदी। एह्दे कन्नै गै बेड़ा पार ऐ, ओह्दे कन्नै गै मोह रूपी बंधन टुटदा। हुन तुसें श्याम सुंदर सना दे मोह दी गल्ल, राजा भरत जी दी गल्ल। राजपाट छोड़ियै चली गे जंगलें बिच, लेकिन हिरने कन्नै प्रीत होई गेई। ऐसा मोह होआ ओह्दे वियोग बिच गै मरी गे ते फिर हिरन बने। विवेक पूरा रेहा, सुक्के पत्तर खंदे। आखिर भी त्रिया जड़ पर, त्रिये जन्मे दा फेर पेआ ऐ, मोह इन्ना खतरनाक। बिनु सत्संग न हरि कथा, रामायण च बड़ा सुंदर इक दोहा आए दा कि बिनु सत्संग न हरि कथा, ओ तिह बिन मोह न भाग, मोह गए बिन राम पद, होए न दृढ़ अनुराग। मोह गए बगैर भगवान दे चरणें च प्रेम नेईं होई सकदा। द्वारकानाथ शास्त्री ने मोह कि'यां तोड़ेआ दस्सो? सोचदे बी रोंगटे खड़े होई जंदे न। इकलौता पुत्तर, दस्सो। आह, में ते आखना भगवान बी हैरान होए होने जिसलै द्वारकानाथ शास्त्री गी, बेटा धन्न ऐ, अज्ज कलयुग च इन्ना त्याग, इन्ना वैराग, इन्ना अनुराग। चिड़ी, कुत्ती, बांदरी नहीं अपने बच्चे गी छोड़दी ऐ, लेकिन धन्न ऐ द्वारकानाथ शास्त्री। और ओह्दे कोला पैह्लें में चंपा होरें गी, चंपा शास्त्री गी धन्नवाद करगा कि धन्न ऐ। मोह छोड़ियै प्रेम कीता। बड़ी सुंदर गल्ल आखे श्याम सुंदर होर कि इक पंत होर सारें गी उपदेश देन, जिसलै अपने घर लग्गी आखन लगे, "पंडित, तुस ते दूई आखदे, महाराज, त्यागो जेह्दी चीज ऐ लेइयै, हून थुआढ़े होआ।" उन्नै आखेआ, "ओह् आखने केह् करना ही भाई, जेल्लै टक्करै तां उसलै।" लेकिन धन्न ऐ। बोलिए द्वारकानाथ शास्त्री, चंपा शास्त्री महाराज की। साढ़े इलाके दे बड़े स्तंभ होए न भाई। आहा, प्रेरणा मिलदी ऐ। तो आओ, हुन थोड़ा भक्ति। भगवान ने क्या आखेआ लास्ट विच 18वें अध्याय दे 65वें ते 66वें श्लोक च बड़ी सुंदर गल्ल आखी, नचोड़ ऐ, मन मना भव। गीता दा सार केह् ऐ कि भगवान दे चरणें च लग्गे दा गै र'वै। मन मना भव मद भक्तो, मेरा भक्त बन, मद्याजी, मेरा पूजन करने वाला हो, माम नमस्कुरु, मुझे नमस्कार कर। फिर आखेआ कि बस तू इ'यां करगा तां सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि। बस तू मेरी शरण में आ जा अर्जुन, तू फिर चिंता मत कर, मैं तुझे तेरे सब पापों से मुक्त कर दूंगा, तुझे चिंता करने की कोई आवश्यकता नहीं। और भगवान ने फिर क्या किया? भगवान ने अपनी कीमत गीता जी विच लिखी दी, भगवान दी केह् कीमत? भगवान आखदे, "मिगी तुस केह्दे कन्नै खरीदी सकदे ओ?" फिर सुनो, भगवान ने गीता जी दे 9वें अध्याय दस्सेआ मेरी केह् कीमत ऐ, मिगी तुस केह्दे कन्नै खरीदी सकदे ओ? पत्रं पुष्पं फलं तोयं यो मद्भक्त्या प्रयच्छति। अर्जुन, प्रेम से कोई भक्त मुझे पत्र, प्रेम कन्नै पत्र चाढ़ी ओड़ो, पुष्प, फुल्ल चाढ़ी ओड़ो, जां कोई फल चाढ़ी ओड़ो, प्रेम कन्नै। प्रेम से जो भक्त पत्र, पुष्प, फल, जल अर्पण करता है, उसे बड़े प्रेम से मैं खाता हूं। बिक गए मदन गोपाल भगतों की भक्ति में, बिक गए मदन गोपाल भगतों की भक्ति में। हाँ, बिक गए मदन गोपाल भगतों की भक्ति में। बिक गए मदन गोपाल भगतों की भक्ति में। बिक गए तीन लोक मोहन के। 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 हो गए आज कंगाल भगतों की भक्ति में। बिक गए मदन गोपाल भगतों की भक्ति में। हाँ, गोपाल भगतों की भक्ति में। बिक गए मदन गोपाल भगतों की भक्ति में। दो पाप लगा कर मोहन। आहा। दो मुट्ठियां चौल सुदामा जी लेइयै गेदे हे, सुशीला ने पोटली बन्नियै भेजे दा कि जाओ, बच्चें गी अज्ज त्रीया फाका ऐ मड़ो। उन्नै आखेआ, "सुशीला, में मंगने आस्तै भक्ति करना।" आखन लगे, "नेईं, इ'यां गै जाओ, नेईं मंगेओ।" पैह्लें भगवान ने, आहा, ब्हालेआ अपने सिंहासन पर। द्वारपाल ने आखेआ, "महाराज, कोई मित्र आए दा, आखदा थुआढ़ा मिलने गी।" सिंहासन पे अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। हाँ, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। सिंहासन पे अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। सिंहासन पे अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। हाँ, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। रघुवर प्यारे सखा तुम सुदामा, न घबराओ प्यारे सखा तुम सुदामा। खुशी का समा करीब आ गया है, खुशी का समा अब करीब आ गया है। द्वार वालों कन्हैया से कह दो, सुदामा करीब आ गया है, सुदामा करीब आ गया है। क्या बात है। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन। हाँ, लगाया गले से सुदामा को मोहन। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन। हाँ, लगाया गले से सुदामा को मोहन। हुआ रुक्मणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मणी को बहुत ही अचंभा। ये मेहमान कैसा अजीब आ गया है, ये मेहमान कैसा अजीब आ गया है। अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, घर पे सुदामा गरीब आ गया है, घर पे सुदामा गरीब आ गया। चरणें च बेहियै दिक्खो, संत आखदे, दुनिया च जिन्ना आदर भगवान दे घर ऐ, इन्ना दुनिया च कोई करने आह्ला है नहीं ऐ। फिर भी अस भगवान दे सन्मुख नहीं होंदे। चरणें च बैठे दे और जिसलै पैरें दी हालत दिक्खी, आहा, कंडे, क्याइयां, कुतै खून निकले दा, पैदल चले दे बेचारे, कोई ट्रेन दी बुकिंग थोड़ी ही, पैदल चले दे। केइयें दिनें बाद पैदल पुज्जे। नरोत्तम दास जी लिखदे न, भगवान कृष्ण ने आखेआ सेवक गी कि इक स्वर्ण दी परात विच गुनगुना जल लेआओ, मैं अपने मित्र दे चरण धुआने न। इसी आखदे अज्ज। अज्ज भी प्हाड़ी इलाके जाओ कुतै, कुतै कुतै ऐसा ऐ कि परौह्ना जा ते ओह्दे पैर धुआंदे। ऐसे बेहाल विवाहन सो भए, कंटक जाल गड़े मग जोए। हाय महा दुख पायो सखा तुम, आए इते ना किते दिन होए। मित्र, एह् दशा बनाई लेई ते मेरे तक पुज्जे नहीं तुस। देखी सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधि रोए। पानी परात को हाथ छुओ नहीं, नैनन के जल से मग धोए। पानी रेहा परात च पेदा, अत्थरू दी धार कन्नै पैर धोई ओड़े। आहा। नैनन के जल से मग धोए। हून अपने मित्र गी आखदे, मित्र सुदामा, भाभी सुशीला होरें मेरे आस्तै किश भेजे दा होना, मिगी पक्का पता जरूर किश भेजे दा होना। इ'यां भगवान, इ'यां सुदामा होर बैठे दे, थल्लै कृष्ण भगवान बैठे दे, अग्गें उं'दियां रानियां पटरानियां, तुसें पता किन्नियां हियां, ओह् सारियां खड़ोती दियां। सुदामा होर झक्कियै कि ओहो, इत्थें अ'ऊं, एह् द्वारकाधीश ते अ'ऊं, ओह् चौलें दी पोटली, दो मुट्ठी चौल दियां इत्थें कणियां। शर्म आई कि अपनी दरिद्रता दी, अपनी गरीबी पर शर्म आई और मुक्करियै सुदामा होर आखन लगे, "नेईं, किश नहीं भेजे दा।" लेकिन भगवान आखा दे कि मैं कदूं दा बलगा करना, जिसलै ओह् मुट्ठा रक्खा करदी ना चौलें दियां बन्ना दी, मेरी भुक्ख उसलै दी जागृत होई गेदी। अ'ऊं ते कदूं दा बलगा करना, भगवान कोला थोड़ा कोई छप्पा गुज्झा। सुदामा ने अपनी कश होर दबाई लेई। भगवान ने इक झपटा मारेआ, पोटली गी खिच्चेआ। ओह् बाकी पड़े दा कपड़ा, पोटली फटी, सारे चौलें दे कणियां थल्लै पेइयां। और भगवान अनंत कोटि ब्रह्मांड नायक परम पिता परमेश्वर द्वारकाधीश इक इक चौलें दे दाने गी चुकदे न ते अपनी तली पर जाइयै इक फक्का मारी ओड़ेआ। इक फक्के कन्नै इक लोक देई ओड़ेआ। सुदामा होरें गी पता वा जेह्दे खाते च आया, एह् पता कुसी लग्गा दा? घरै आह्ली गी, रुक्मणी गी पता इक लोक गेआ। इचरे सुदामा ने भगवान कृष्ण ने दूआ फक्का भी त्यार करी लेआ चुनियै, दूआ भी सुट्टेआ। रुक्मणी दी अक्ख लगी, "एह् केह् करा करदे न?" मन्नेआ, इं'दा मित्तर हा, गरीब हा, एह् थोड़ा मता दे दो, चलो, दो लोक देई ओड़े। तां भगवान त्रीया मारने भी त्यार होए दे। जि'यां मारन लगे, रुक्मणी ने फड़ लिया। तू दो फांक लगा कर मोहन ने दो लोक का राज उसे दीना। जब तीसरी फांक लगाने लगे, रुक्मणी ने हाथ पकड़ ली। भगवान बड़े उदास गंभीर होइए अक्खीं चा छम छम अत्थरू निकला दे और रुक्मणी आखदे, क्यों हाथ पकड़ती हो रुक्मणी, जी भर के मुझे अब देने दे। ये मित्र बने त्रैलोकपति और मुझे सुदामा बनने दे, और मुझे सुदामा बनने दे। बिक गए मदन गोपाल भक्तों की भक्ति में, बिक गए मदन गोपाल भक्तों की भक्ति में। बिक गए मदन गोपाल भक्तों की भक्ति में, बिक गए मदन गोपाल भक्तों की भक्ति में। बिक गए लखुकी, बिक गई कामर। बिक गए लखुकी, बिक गई कामर। बिक गई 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 लखुकी, बिक गई कामर। बिक गया मुकुट विशाल भक्तों की भक्ति में। बिक गए मदन गोपाल भक्तों की भक्ति में। बिक गया मुकुट विशाल भक्तों की भक्ति में। बिक गए मदन गोपाल भक्तों की भक्ति में। तो माता बंधु, इस वास्ते भगवान ने अपनी, एडे बड़े भगवान, और अपनी कीमत दिक्खो किन्नी। इक कवि ने लिखेआ कि कु'न कु'न भगत ने, कि'यां कि'यां बंदा उ'नेंगी। बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में, बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में। उपजा ने तुमको बांध लिया पुष्पहार में। उपजा ने तुमको बांध लिया पुष्पहार में। इक कवि ने बड़ा सुंदर लिखेआ कि कौन से हीरे जड़े थे नरसी की करताल में, बांध कर लाया था क्या सुदामा फटे रुमाल में। आखदे नरसी भगत खड़ताल बजांदे हे, भगवान श्याम सुंदर उंदे अग्गें प्रकट होई जंदे हे। आखदे उस खड़ताल गी कोई हीरे जवाहरात जड़े दे हे। ते कवि केह् लिखा दा कि कौन से हीरे जड़े थे नरसी की करताल में, बांध कर लाया था क्या सुदामा फटे रुमाल में। बेर जिसके झूठे खाए उसकी क्या औकात थी। सच पूछो तो दुनिया वालों, ये प्रेम की ही बात थी, ये प्रेम की ही बात थी। बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में, बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में। उपजा ने तुमको बांध लिया पुष्पहार में। उपजा ने तुमको बांध लिया पुष्पहार में। हाँ, बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में। बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में। वो मुट्ठी चावलों में सुदामा के बंध गए। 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 गोपियों ने बांध डाला माखन के प्यार में। गोपियों ने बांध डाला माखन के प्यार में। जान विदुर ने। बांधा था किला साग तुम्हें भक्त विदुर ने। हाँ, बांधा था किला साग तुम्हें भक्त विदुर ने। बांधा था किला साग तुम्हें भक्त विदुर ने। बिन दीन राम बांध लिए बेर चार में। बिन दीन राम बांध लिए बेर चार में। हुआ जाने तुमको बांध लिया पुष्पहार में। हुआ जाने तुमको बांध लिया पुष्पहार में। बांधा था द्रौपदी ने हमें चार तार में। बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में। मीरा का प्रेम देख प्रभु आप बंध गए। मीरा का प्रेम देख प्रभु आप बंध गए। ओ मीरा का प्रेम देख प्रभु आप बंध गए। मीरा का प्रेम देख प्रभु आप बंध गए। केवट ने बांध डाला था पग पसार में। केवट ने बांध डाला था पग पसार में। हुआ जाने तुमको बांध लिया पुष्पहार में। हुआ जाने तुमको बांध लिया पुष्पहार में। हाँ, बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में। बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में। एह् जेह्ड़ा में तुसेंगी आखा करना, तुस बी सुना दे ओ कि बांधा, बांधा मतलब बन्नेआ तुसेंगी द्रौपदी ने चौं धागें कन्नै। बीननी ने चौं बैरें ने बन्नी ले राम। गोपियें ने मक्खन ते मिश्री कन्नै बन्नी ओड़ेआ। केवट ने चरण धोइयै बन्नी लेआ। बन्नने केह् अर्थ? बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में। इक बारी भगवान श्री कृष्ण खड़ोते दे, थोड़ा ध्यान देना, एह् मन बड़ा चंचली ओ। दो श्लोक बड़े सुंदर। भगवान आखा दे, "अर्जुन, इ'यां कर, इ'यां कर।" अर्जुन रड़ाया, उ'नें आखेआ, "प्रभु, एह् निं होंदा।" उ'नें आखेआ, "निं होंदा।" चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवदृढ़म्। तस्याहं निग्रहं मन्ये वायुरिव सुदुष्करम्। प्रभु, एह् मन निं बझदा, इसी बन्नना हवा गी बन्नने दे बराबर ऐ। एह् बड़ा जिद्दी, बड़ा बलशाली, एह् निकली जंदा। इक संत आखदे हे, कोई सना दा होऐ ते जिन्ने बैठे दे उ'नें मत सोचना सारे सुना दे न। कोई आवा दा ध्यान उद्धर, कोई जा दा ध्यान उद्धर, कुतै घरै दा गवा दा बच्छी दा चेता आवा दा कुतै। ये मन बड़ा चंचल है, इसे कैसे मैं समझाऊं, जितना इसे समझाऊं उतना ही मचल जाए। तो मैं सना करना, इस वास्तै सनाया कि थोड़ा ध्यान रखियो। भगवान कृष्ण खड़ोते दे द्रौपदी कोल, क्योंकि भैन ही ना, ते अपनी तलवार गी चेक करा करदे, धार इ'यां चेक करना होंदा, धार दे उप्पर उंगलियां मारना पौंदियां। ओह् उंगली थोड़ी, भगवान दी लीला, थोड़ी निग्गर बज्जी, भगवान दी उंगली चा फर फर कीता, खून लगी पेआ बगन। खून लगी पेआ बगन। द्रौपदी ने इकदम अपनी रेशमी साड़ी चीरियै ते बन्नी ओड़ी। लीर बन्नी, नेईं तां इक सकैंट च रेशमी साड़ी चीरन होंदी ऐ। इक जि'यां खून बगेआ, इ'यां चीरियै ओह् बन्ना करदे। भगवान आखदे, बन्ना करदे, भगवान आखदे, "द्रौपदी, एह् जेह्ड़ा रिण तू मेरे पर चढ़ाया ऐ, में कि'यां तुआरना?" लेकिन माता बंधुओ, आहा, ओह् टैम भी आई गेआ। ऐसा समय आई गेआ कि द्रौपदी पानी कोला पतली केइयें कोला हौली होई गेई। कुस बेल्लै? जिस बेल्लै जुआ खेलेआ। जुए बिच पांडुएं सब किश र्हाई ओड़ेआ, द्रौपदी भी र्हाई ओड़ेआ। क्यों? कि दुर्योधन ने इक संकल्प कीते दा हा कि इन्न मिगी अन्ने दी औलाद अन्नी आखेआ, मैं एह्दा बदला लेइयै दस्सना। सब किश जित्ती लेआ, जिसलै द्रौपदी दा दाऽ लाया, ओह् बी जित्ती लेआ। तां दुशासन गी आखेआ कि जा, उसी इ'यां निं लेआना, बालें दा फड़ियै लेआ उसी। आखदे न, विनाश काले विपरीत बुद्धि। अपनी भरजाई ही, लेकिन भरी सभा बिच अपने पराए सारे बैठे दे, बड़े बड़े बजुर्ग बैठे दे, उस सभा बिच दुशासन गी आखेआ दुर्योधन ने, इसी इसी नग्न कर, मैं दिक्खना चाहना। दिक्खो, एह् महाभारत च लिखे दा, मैं सीरियल हून दिक्खेआ बी होना। मैं दिक्खना कैसी लगदी ऐ। बस ऐसी सोच औना गै समझी लैओ, अपनी जड़ कट्टी ओड़ी। और द्रौपदी उस स्टेज पर खड़ेरी दी, दुशासन ने साड़ी फगड़ी दी, सारा समाज, रथी महारथी सब बैठे दे। और दुर्योधन इक प्रश्न करदा उसी, केह् आखदा, उसी चेता करांदा, तूं आखेआ, केह् आखेआ मिगी? गरज गेआ दुर्योधन द्रौपदा नूं, ओ गल रंग महल दी याद होसी। मैं तिलकेआ ते तूं आखेआ सी, अंधे प्यो दी अंधी औलाद होसी। आखेआ हा नी तूं मिगी, लेकिन अज्ज अन्ने सौह्रे दी बनेगी तूं नूंह् अंधी। अंधा पुत्त बनाएगा नार तैनूं, अक्खां वालिए जे इनकार कीता, नगन करांगा सरे दरबार में, नगन करांगा सरे दरबार में। अग्गें द्रौपदी ने सारे कोला मदद लैने दी कोशिश कीती, पतियें आस्सै दिक्खेआ, उ'नें मुंडियां नीतियां करी ओड़ियां। गुरु द्रोणाचार्य होर कोल गे, गुरु द्रोणाचार्य बोले गै नहीं। कृपाचार्य कोल गे और बड़ी आस लेइयै भीष्म पितामह कोल गे। द्रौपदी केहे, पितामह, मिगी बचाई लैओ, एह् दुष्ट मिगी भरी सभा च नग्न करना चांह्दे न, पितामह तुस बैठे दे ओ, मिगी बचाओ। लेकिन पितामह होरें बी गल्ल फड़ी ओड़ी। आखेआ, बेटी, तेरे पतियें और दुर्योधन ने आपूं च केह् कौल करार कीते न, उ'ऐ जानदे न। उन्न लाया दाऽ पर। लेकिन इत्थै प्रश्न द्रौपदी आखदी इक बारी, ओह् बाद च दस्सना। लाश कुसै ने जिसलै हामी निं भरी, उसी चेता आई गेआ भगवान कृष्ण जी दा। अग्गों द्रौपदी ने आखेआ, सुन अन्नेआ वे, ओ मेरे लेई ऐ कुल संसार अन्ना। अन्नी मां ने जम्मेआ बन पट्टी, तेरे जेहा ऐ पुत्त बदकार अन्ना। क्योंकि गंधारी गी जिसलै पता लग्गा ना कि मेरे पति अंधे न, उन्न अक्खीं पर पट्टी उदूं गै बन्नी लेई। द्रौपदी आखा दी कि पिता दे अग्गें गै अन्ने हे, मां ने बी पट्टी बन्नी लेई। इ'नें दोनें अन्ने तेरे जैसा दुष्ट पैदा कीता। अन्नी मां ने जम्मेआ बन पट्टी, ओह् इक-इक तार दियां हजारां साड़ियां शुरू होई गेइयां। खिच्ची खिच्चियै, जेह्ड़ा खिच्चा करदा दुशासन, ओह्दे च 10,000 हाथी दी ताकत ऐ। थक्कियै चूर होई गेआ, अक्खां डबडबाई गेइयां, दिक्खन लगी पेआ, आखन लगा, "बनी केह् गेदा, इक साड़ी खिच्चा करदा।" आखदा, नारी है जां साड़ी है, साड़ी है जां नारी है, नारी बीच साड़ी है जां साड़ी बीच नारी है, नारी है जां साड़ी है, साड़ी है जां नारी है, नारी बीच साड़ी है जां साड़ी बीच नारी है, ना नारी है ना साड़ी है, ना साड़ी है ना नारी है, ना नारी बीच साड़ी है, ना साड़ी बीच नारी है। आखिर च लिखेआ कि क्या करे बैरी प्रबल, जो सहाय बलवीर, 10,000 गज बल घट्यो, घटा ना 10 गज तीर। 10,000 हाथी दी ताकत रक्खने आह्ला फेल होई गेआ, 10 गज साड़ी नहीं खिच्ची सकेआ। इस वास्तै लिखेआ, बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में, बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में, बांध लिया पुष्पहार में, उपजा ने तुमको बांध लिया पुष्पहार में। हाँ, बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में, बांधा था द्रौपदी ने तुम्हें चार तार में। इस वास्तै सज्जनो, माता बंधो, युद्ध भी होया, सत्त अक्षौणी आह्ले जित्तियै, 11 आह्ले हारियै, बड़े बड़े महारथी भीष्म पितामह, आचार्य द्रोण जैसे कौरवें दे पक्षे हारियै। और क्यों? गीता जी दे आखिरी श्लोक च लिखे दा हा, संजय ने पैह्लें आखी ओड़े दा हा, हे राजन, सुनी लैओ, यत्र योगेश्वरः कृष्णो, यत्र पार्थो धनुर्धरः, तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम। हे राजन, जिस तरफ योगी राज भगवान श्री कृष्ण होंगे और पुरुषार्थ करने वाला अर्जुन होगा, जीत, श्री, विजय, विभूति उसी पक्ष की होगी। इस वास्तै माता बंधुओं, संसार दी सेवा करनी ऐ, अपनी खोज करनी ऐ, भगवान कन्नै प्रेम करना ऐ, क्योंकि जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। चेता रखिए, मौत जिस दिन भी आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। ये जवानी है पल भर का सपना, ढूंढ ले कोई महबूब अपना। ये जवानी अगर ढल गई तो हाथ मल मल के रोना पड़ेगा। इस तरह करी लो जो कुछ करना। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। रात के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनहरा, पाँव फूलों पे रखने से पहले तुझको कांटों पे चलना पड़ेगा। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। कहे अनवर सोता है, जिसकी उल्फत में तू फंस गया है। आखै जेह्ड़ी ममता करी बैठे ते बड़ी भयंकर हो। गीता जी दे दूए ध्याय दे 69वें श्लोक च लिखे दा, "विहाय कामान् यः सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः, निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति।" अगर अर्जुन, जो निर्मोह, ममता रहित और अहंकार रहित होगा, वही शांति को प्राप्त करेगा, उसे मेरी प्राप्ति होगी। तो माता बंधुओं आखेआ, एह् जिस मोह च फसियै दे आं, कहे अनवरज सौदा बुरा है, जिसकी उल्फत में तू फंस गया है। बड़ी शैल गल्ल लिखी। मुसलमान भ्राएं गी दबदे ने और तुरबत बजांदे ने इक कबर, और हिंदुएं दा संस्कार इ'यै होंदा ना, कोई झूठ ते नहीं आखा करना। उ'नें आखेआ, इक गल्ल लिखी लैओ, कहे अनवरज सौदा बुरा है, जिसकी उल्फत में तू फंस गया है। तुरबत आखदे कबर गी। जा जमीनों पे तुरबत बनेगी, जा जमीनों पे तुरबत बनेगी, जा चिताओं में जलना पड़ेगा, जा चिताओं में जलना पड़ेगा। जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जिस दिन भी आवाज देगी, मौत जिस दिन भी आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा। हून में इक तुसें गी भिल्लनी दा भजन सनाना ऐ, ओह् ऐ डोगरी बिच। शबरी, श्याम सुंदर जी सना दे हे, में सुना दा इंदा इक इक शब्द, कि अगर तुस उस सांवरे गी तुपगे ना, ओह्दी भक्ति करगे ना, उ'नें तुसें तुपदे तुपदे तुप्पी गै लैना, जि'यां राम जी ने भिल्लनी गी तुप्पी गै लेआ। भिल्लनी नहीं गई, भिल्लनी गई तुप्पन? दस्सो। इत्थै बैठी दे गुरु मतंग ऋषि ने आखेआ, शबरी बेटी, जिसलै उं'दा शरीर शांत लगा, हून बेटी, मेरा अज्ज शरीर शांत होई जाना। ओह् रोन लगी, गुरुदेव, मेरे तुस गै सब कुछ, में कुत्थै जाना? में आखेआ, बेटी सुन, तुगी मेरे वचन बिच यकीन है नहीं? उ'न्नै आखेआ, हां, बिल्कुल है गुरुदेव। उ'न्नै आखेआ, तां सुन, राम अजें तक नहीं आए, लेकिन में आखा करना, राम ने इत्थै औना ही। गुरु जी, गुरु दा शरीर शांत होई गेआ। लगी इंतजार करन, अज्ज औंदे ने, कल औंदे ने, रस्ते साफ करने, बैर चुनने, ते नेईं औना ते राती रोना। दूए दिन फिर उ'ऐ करदे करदे नौजवान भिल्लनी बुड्ढी होई गेई। आखिरी बुढ़ापे दा आखिरी सिरा आई गेआ, रोन लगी। ओ, इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। ओ, इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। भिल्लनी रोई रोई अर्जां गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। भिल्लनी रोई रोई अर्जां गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। भिल्लनी रोई रोई अर्जां गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। राम जी दे मिलने दी रोज आस रखदी। राम जी दे मिलने दी रोज आस रखदी। जंगलें दे पक्खरू पखेरुएं गी पुछदी। जंगलें दे पक्खरू में तुसें इक श्याम सुंदर जी दा भजन ऐ, ओह् में तुसें सनान लगा। मिगी याद आई गेआ कि होली तुसें पता आने आह्ली ऐ। होली च गै एह् जेह्ड़ी बला शुरू होई ही, अस गेदे हे वृंदावन, 1 मार्च गी गे, 10 गी पुत्तोआ, तां उत्थै गै रौला पेआ। पैह्लें कुछ दिन कुतै अग्गें पिछले देशें च हा, साढ़े च नहा ऐ, सुनेआ नेईं? एह् जेह्ड़ी बला, हून होली कोला पैह्लें पैह्लें दा दहन होई जाना चाहिदा, ठीक ऐ? बड़े प्रेम कन्नै तुसें एह् बोलना ऐ, भगवान श्याम सुंदर दी होली। होली खेडनी ऐ असां तेरे नाल, वृंदावन रैह्न आलेआ। होली खेडनी ऐ असां तेरे नाल, वृंदावन रैह्न आलेआ। होली खेडनी ऐ असां तेरे नाल, वृंदावन रैह्न आलेआ। होली खेडनी ऐ असां तेरे नाल, वृंदावन रैह्न आलेआ। ओ वृंदावन रैह्न आलेआ, गोकुल च रैह्न आलेआ। ओ वृंदावन रैह्न आलेआ, गोकुल च। पिचकारी, छड्ड दे मुरली, फड़ पिचकारी। ओ छड्ड दे मुरली, फड़ पिचकारी, छड्ड दे मुरली, फड़ पिचकारी। रंग दे श्यामा अज्ज दुनिया सारी, रंग दे श्यामा अज्ज दुनिया सारी, रंग दे श्यामा अज्ज दुनिया सारी, रंग दे श्यामा अज्ज दुनिया सारी। कर दे लालो लाल, कर दे लालो लाल, वृंदावन रैण वालेआ। होली खेलनी है असां तेरे नाल, वृंदावन रैण वालेआ। होली खेलनी है असां तेरे नाल, वृंदावन रैण वालेआ। वृंदावन रैण वालेआ, गोकुल रैण वालेआ। वृंदावन रैण वालेआ, गोकुल च रैण वालेआ। होली खेलनी है असां तेरे नाल, वृंदावन रैण वालेआ। होली खेलनी है असां तेरे नाल, वृंदावन रैण वालेआ। बज गए होलियां दे ढोल नगारे, ओ बज गए होलियां दे ढोल नगारे, ओ बज गए होलियां दे ढोल नगारे, बज गए होलियां दे ढोल नगारे। नच ले मधुप तू भी, नच ले सारे, नच ले मधुप तू भी, नच ले सारे, नच ले मधुप तू भी, नच ले सारे, नच ले मधुप तू भी, नच ले सारे। ओ नच नच अज पानी ऐतवार, वृंदावन रैण वालेआ। ओ नच नच अज पानी ऐतवार, वृंदावन रैण वालेआ। होली खेलनी है असां तेरे नाल, वृंदावन रैण वालेआ। होली खेलनी है असां तेरे नाल, वृंदावन रैण वालेआ। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। भजो रे मन राधा श्री राधा श्री राधा। भजो रे मन राधा श्री राधा श्री राधा। हमारो धन राधा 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 राधा। हमारो धन राधा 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 राधा। जीवन धन राधा राधा राधा। जीवन धन राधा श्री राधा श्री राधा। श्री वृंदावन राधे राधे, वृंदावन राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे।